प्राइमरी आराई स्कूल कोटाई में में आराई प्राइमरी स्कूल शहजाद कोल ॻोठ आराई जो प्राइमरी स्कूल गुज़िरियल 1 साल खां बंदि पियल आहे ऐं मुक़ररु कयल उस्ताद पहिरीं ॾींहं खां ड्यूटी खां ग़ाइब आहे। ॻोठाणनि जो नेशनल प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो धरणो। उन मौक़े ते ॻोठाणनि नादिर अली लांघा, मंजूर अली खोसो, अब्दुल मालिक लांघा, शबीर लांघा, कमरदीन बिरोई, अब्दुल सत्तार लांघा ऐं ॿियनि नेशनल प्रेस क्लब अची मुज़ाहिरीन स्कूल खोलण ॾियण जा मुतालबो कयो। ॻोठाणनि वधीक चयो त गुज़िरियल 1 साल खां असांजो प्राइमरी स्कूल आराई बंदि पियल आहे। मुक़ररु कयल उस्ताद ड्यूटी ते न पियो अचे, जंहिं करे हिन समूरे इलाइक़े जा 300 खां 400 शागिर्द तालीम पिराइण खां महरूम आहिनि। उन्हनि मुतालबो कयो त मुक़ररु कयल उस्तादनि खे ड्यूटी लाइ पाबंद करे स्कूल खे खोलारायो वञे त जीअं ॿारनि जो मुस्तक़बिल बची सघे।